ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय मतदाता दिवस के मौका म काली सबो निर्वाचन क्षेत्र मन म वोट डारे बर लोगन मन ला शपथ दिलाए जाही। नेताजी सुभाष चंद्र बोस के जयंती पराक्रम दिवस के मौका म देश भर के संगे संग छत्तीसगढ़ के केंद्रीय विद्यालय म परीक्षा पे चर्चा प्रश्नोत्तरी प्रतियोगिता के आयोजन होइस। अउ बीजापुर जिला म करीबन 50 किलो के आईईडी बरामद। एती नारायणपुर जिला म पांच झिन माईलोगिन समेत आठ माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। 15वां राष्ट्रीय मतदाता दिवस के मौका म सबो निर्वाचन क्षेत्र मन म वोट डारे बर लोगन मन ला काली शपथ दिलाए जाही। भारत निर्वाचन आयोग के निर्देश म हर बछर 25 जनवरी के देश भर म राष्ट्रीय मतदाता दिवस मनाए जाथे। आयोग ह शनिवार के छुट्टी वाले राज्य म अधिकारी अउ कर्मचारी मन ला काली 24 जनवरी के बिहिनिया 11 बजे शपथ दिलाए के निर्देश दे हे। उहें, जउन राज्य म शनिवार के छुट्टी नइ हे, उहां 25 जनवरी के राष्ट्रीय मतदाता दिवस के आयोजन होही। एखर बर सामान्य प्रशासन विभाग ह 24 जनवरी शुक्रवार के बिहिनिया 11 बजे शपथ दिलाए बर सबो विभाग के सचिव, राजस्व मंडल बिलासपुर के अध्यक्ष, सबो विभागाध्यक्ष, संभाग आयुक्त अउ कलेक्टर मन ला परिपत्र जारी कर दे गे हे। आज पराक्रम दिवस हवय। ए दिवस ला नेताजी सुभाष चंद्र बोस के जयंती के मौका म मनाए जाथे। ए मौका म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नेताजी ला श्रद्धांजलि अर्पित करिन हे। एक वीडियो संदेश म प्रधानमंत्री ह किहिन कि देश ह नेताजी सुभाष चंद्र बोस ले प्रेरणा लेके विश्व के तीसर सबले बड़े अर्थव्यवस्था बने बर प्रतिबद्ध हे। उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो नेताजी सुभाष चंद्र बोस के जयंती म ओमन ला नमन करिन। श्री साय ह किहिन कि नेताजी कोति ले देश बर करे गे योगदान ला सम्मान दे बर ओखर जयंती ला पराक्रम दिवस के रूप म मनाए जाथे। भारत के स्वतंत्रता संग्राम म ओमन ह महत्वपूर्ण भूमिका निभाए हे। नेताजी सुभाष चंद्र बोस के जयंती पराक्रम दिवस के मौका म देश भर के केंद्रीय विद्यालय म राष्ट्रव्यापी परीक्षा पे चर्चा प्रश्नोत्तरी प्रतियोगिता के आयोजन होइस। स्कूली लइका मन म देशभक्ति के भावना जगाए बर अउ नेताजी के विरासत ला श्रद्धांजलि दे खातिर ए प्रतियोगिता करे गे रिहिस। एकर चलत आज छत्तीसगढ़ के दुरूग जिला के केंद्रीय विद्यालय म नेताजी सुभाष चंद्र बोस के जयंती के मौका म पांच ठिन लघु फिल्म के प्रदर्शन होइस। ए लघु फिल्म तिलका मांझी, पीर अली खान, मंगल पांडे, देवी अहिल्याबाई होलकर समेत खुदीराम बोस के जिनगी म आधारित रहिस। इही बेरा म 20 ठन स्कूल के 100 झिन पढ़इया लइका मन गुमनाम शहीद मन के जीवन उपर आधारित प्रश्नोत्तरी प्रतियोगिता म भाग लेन। उहें, प्रदेश के कतकोन जिला के केंद्रीय विद्यालय म घलो प्रश्नोत्तरी प्रतियोगिता होइस। जांजगीर चांपा जिला के पीएम श्री केंद्रीय विद्यालय म होए ए प्रतियोगिता म 10 स्कूल के 100 झिन पढ़इया लइका मन शामिल होइन। 76वां गणतंत्र दिवस परेड के दौरान नई दिल्ली के लाल किला म होवइया भारत परब म देश भर ले 26 ठिन झांकी ला तैयार करे गे हे। ए दरी झांकी के थीम हे स्वर्णिम भारत, विरासत और विकास। परेड म 16 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के संगे संग 10 मंत्रालय अउ कतकोन विभाग के झांकी घलो शामिल होही। एसो छत्तीसगढ़ कोति ले प्रस्तुत झांकी म प्रदेश के सांस्कृतिक विरासत अउ रामनामी समुदाय ला देखे बर मिलही। ए झांकी म प्रदेश के सांस्कृतिक विरासत ला दिखाए गे हे। राष्ट्रीय रंगशाला दिल्ली म काली होए प्रेस प्रीव्यू म छत्तीसगढ़ के झांकी ला राष्ट्रीय मीडिया कोति ले सराहे गिस। छत्तीसगढ़ के सांस्कृतिक धरोहर म जीवन, प्रकृति अउ आध्यात्मिकता के संबंध ला झांकी के माध्यम ले दिखाए गे हे। झांकी के आगू के हिस्सा म निराकार राम के उपासना करइया रामनामी समुदाय के प्रतिनिधित्व करत स्त्री अउ पुरुष ला दिखाए गे हे। एकर शरीर अउ कपड़ा म राम राम शब्द ह अंकित हे। एमन ला रामचरित मानस के पाठ करत हुए दिखाए गे हे। बीच के हिस्सा ह आदिवासी संस्कृति के पहनावा, आभूषण, कलाकृति अउ कला परंपरा ला दर्शाए गे हे अउ पाछू म मोर ला दिखाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह करीबन 50 किलो के आईईडी ला बरामद करके ओला निष्क्रिय कर दे हे। ए आईईडी ला माओवादी मन ह सुरक्षा बल मन ला नुकसान पहुंचाए खातिर बासागुड़ा तिम्मापुर रद्दा म लगा के रखे रहिन। जानबा के अनुसार डीआरजी, सीआरपीएफ अउ बीडीएस के संयुक्त टीम ह बासागुड़ा थाना क्षेत्र ले गश्त म निकले रहिन। फेर इही बेरा दुर्गा मंदिर करा ले ए आईईडी ला जब्त करे गिस। उहें, दंतेवाड़ा जिला के अरनपुर थाना क्षेत्र म समेली बर्रेम के रद्दा म सुरक्षा बल मन ह 2 किलो के आईईडी ला बरामद करे हे, जेला मौका म ही नष्ट कर दे गिस। एती नारायणपुर जिला म पांच झिन माई लोगिन समेत आठ झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। एमा ले एक झिन माओवादी ऊपर 5 लाख रुपया अउ तीन झिन आने माओवादी मन ऊपर 1-1 लाख रुपया के इनाम रहिस। ए माओवादी मन ह नारायणपुर, बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला म होए कतकोन माओवादी घटना म शामिल रहिन। आत्मसमर्पण करइया माओवादी मन ला राज्य सरकार के पुनर्वास नीति के चलत 25-25 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे गे हे। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के सीतागांव थाना क्षेत्र के मिचगांव म भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी कोति ले निशुल्क स्वास्थ्य शिविर के आयोजन करे गिस। ए शिविर म गांव वाला मन के स्वास्थ्य के जांच करके ओमन ला निशुल्क दवाई बांटे गिस। संगे संग ओमन ला पर्यावरण संरक्षण बर घलोक जागरूक करे गिस। ए शिविर म आईटीबीपी के कमांडेंट विवेक कुमार पांडे ह आंगनबाड़ी के लइका समेत उंखर महतारी मन ले भेंट करिन अउ लइका मन के खाए पिए ल लेके घलोक गोठ करिस। कोंडागांव जिला के पुलिस लाइन मैदान म 16 नवंबर ले चलत पुलिस आरक्षक भर्ती प्रक्रिया ह अब खत्म हो गे हे। 714 रिक्त पद बर चलत शारीरिक दक्षता परीक्षा म नारायणपुर, कांकेर अउ कोंडागांव जिला के 40,841 अभ्यर्थी मन ह भाग लीन। जिला के पुलिस अधीक्षक येदुवेल्ली अक्षय कुमार ह बताइन कि शारीरिक दक्षता परीक्षा के बाद अब लिखित परीक्षा अउ दौड़ के आयोजन करे जाही। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के सह सचिव अउ छत्तीसगढ़ सह प्रभारी विजय जांगिड़ ह काली 24 जनवरी ले छत्तीसगढ़ के 3 दिन के दौरा म रायपुर अवइया हे। ओमन ह 3 दिन तक नगरीय निकाय चुनई ले संबंधित कार्यक्रम म भाग लीही। संगे संग 26 जनवरी गणतंत्र दिवस म प्रदेश कांग्रेस के कार्यक्रम म शामिल घलोक होही। जशपुर अउ अंबिकापुर म पइसा ला दोगुना करे के झांसा देके लोगन मन ले करोड़ों रुपया के ठगी करइया चिटफंड कंपनी के डायरेक्टर दिलीप कुमार साहू ला पुलिस ह रायपुर ले गिरफ्तार कर ले हे। जशपुर जिला के पुलिस अधीक्षक शशि मोहन सिंह ह बताइन कि आरोपी ह रायपुर के एक ठिन निजी अस्पताल म चिकित्सा सहायक बन के काम करत रहिस। पूछताछ म आरोपी ह बताइस कि बछर 2013 म ओहा अपन संगवारी मन संग मिलके एक कंपनी के शुरुआत करे रहिस। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली ले उत्तर ले ठंडा अउ शुष्क हवा के आए के संभावना बनत हे। एखर सेती न्यूनतम तापमान म गिरावट आ सकत हे। ए बेरा म मौसम के शुष्क रहे के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार प्रदेश के उत्तर अउ मध्य भाग म 26 जनवरी तक अउ बस्तर संभाग के जिला म 27 जनवरी तक न्यूनतम तापमान म 4 डिग्री सेल्सियस तक गिरावट के संभावना हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। बिलासपुर जिला के लिम्हा गांव म पाछू रतिहा एक ठिन ट्रेलर ह अनियंत्रित होके एक घर म जा घुसिस, जेमा 4 बछर के एक लइका के मउत होगे। उहें, चार झिन लोगन मन ह गंभीर रूप ले घायल होगे हे। एती पुलिस ह आरोपी ट्रेलर चालक ला गिरफ्तार कर ले हे। अउ steel authority of India limited, cell के स्थापना दिवस के मउका म काली 24 जनवरी के भिलाई इस्पात संयंत्र म कतकोन कार्यक्रम करे जाही। इही कड़ी म भिलाई के जयंती स्टेडियम म 5 किलोमीटर पैदल दौड़ के आयोजन होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रीय मतदाता दिवस के मउका म काली सबो निर्वाचन क्षेत्र मन म वोट डारे बर लोगन मन ला शपथ दिलाए जाही। नेताजी सुभाष चंद्र बोस के जयंती पराक्रम दिवस के मउका म देशभर के संगे संग छत्तीसगढ़ के केंद्रीय विद्यालय म परीक्षा पे चर्चा प्रश्नोत्तरी प्रतियोगिता के आयोजन होइस। अउ बीजापुर जिला म करीबन 50 किलो के आईईडी बरामद। एती नारायणपुर जिला म पांच झिन माई लोगिन समेत आठ माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।